बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामुअलैकुम नाज़रीन हमारे सिरे आयो HBS न्यूज़ उबाड़ो क्राइम सिंध अब्दुल खालिक कोराई उबाड़ो शहर अंदर मॉल ऐं बीमार जानवरनि जे गोश्त विकिरो थियण जो इंकशाफ तफ़सील मूजिब उबाड़ो शहर अंदर मॉल ऐं बीमार जानवरनि जे गोश्त विकिरो थियण जो इंकशाफ थियो आहे। एसी उबाड़ो आसिफ जुनेजो पारां ईदगाह वेझो कार्रवाई कंदे बीमार जानवर जो गोश्त खणी वेंदड़ रक्षा ते छापो हणी तस्लीम कासाई खे गिरफ़्तार कराए उबाड़ो थाणे ते आंदो वियो, जिते असिस्टेंट कमिश्नर उबाड़ो आसिफ जुनेजो वेटनरी डॉक्टर खे तलब कयो वियो, जिते मुअल जानवरनि जा जुज़ा वरिता विया ऐं एसी पारां गिरफ़्तार थियल कासाई मथां 10,000 रुपया ॾंड विधो वियो ऐं हथ आयल गोश्त खे ज़ाया करण जो हुकुम ॾिनो वियो ऐं उनखां स्टाम्प करायो वियो त ॿीह बीमार ऐं मुअल जानवरनि जो गोश्त विकिरो न कंदे। उन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर मोहम्मद आसिफ जुनेजो चवणु आहे त कंहिंखे बि इंसानी जानियुनि सां खेॾण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। जल्द इंसानी सिहत लाइ नुक़सानकार गोश्त विकिरो कंदड़ कासाइनि ख़िलाफ़ कार्रवाई करे शहरनि खे रिलीफ ॾिनो वेंदो। उन वेटनरी डॉक्टर खे छंड पटींदे चयो त हाणे किथे बि गोश्त ते सरकारी ठपो न हुयो त अवां ते केस दाख़िल कराईंदुसि। मज़ीद ख़बरुनि जे लाइ अवां ॾिसंदा रहो HBS न्यूज़।